पाकिस्तान डोगरी चैनल तुं'दा स्वागत ऐ। इस वक्त अज्जा दा साढ़ा स्पैशल प्रोग्राम ऐ खट्टियां मिट्ठियां गल्लां। खट्टियां मिट्ठियां गल्लां च असें अज्ज सोचेआ, में ते मेरे सैहयोगी दविंदर होरें, की निं जम्मू शैह्र च अज्ज अस खट्टियां मिट्ठियां, किश खट्टियां ते किश मिट्ठियां गल्लां जेह्ड़ियां, ओह् अपने दर्शकें गी लाइव दसगे। इस्सै करियै अस अज्ज पुज्जी गे आं। एह् साढ़े पिच्छे जम्मू दा बड़ा गै मशहूर सुपर स्पैशलिस्ट हॉस्पिटल ऐ, जेह्ड़ा तुस तक्ख दिक्खा करदे ओ। ओह्दे कन्नै दिक्खो किन्नी अच्छी ऐ, बाबा अमरनाथ दी तस्वीर लब्भा 'रदी ऐ, जेह्ड़ी जम्मू गी होर खूबसूरत बना 'रदी ऐ। ओह्दे कन्नै जेकर थोह्ड़ी होर अस इस बक्खी आचै ते मां शेरांवाली दी पूरी यात्रा तुसें गी इत्थै दिक्खने गी लब्भी जाग। एह् जेह्ड़ा तक्ख तुस दिक्खा दे ओ, एह् मां वैष्णो देवी दा तक्ख ऐ। पर अस अज्ज जेह्ड़ी खट्टियां ते खट्टियां कन्नै मिट्ठियां गल्लां करने ताईं इत्थै आए दे आं, ओह्दे च सभनें तो खट्टियां गल्लां एह् न। मिट्ठियां गल्लां ते तुसें असें तस्वीरां दस्सी दित्तियां, पर हून खट्टियां गल्लां एह् न। दिक्खो किन्नी शैल तस्वीर बनी दी ऐ और किन्ना अच्छा तक्ख ऐ जेह्ड़ा तुसेंगी लब्भा दा, पर किश रकावट आई गेदी ऐ। जि'यां एह् बोट ऐ, एह् बोट जेह्ड़ा तुस दिक्खा दे ओ, बोट लाना बी जरूरी ऐ, की जे सरकार जेह्ड़ा कम्म करा दी ऐ, ओह्दे आस्तै सरकार ने अपनी जेह्ड़ी ऐ वाहवाही बी लुट्टनी जरूरी ऐ ते दस्सना बी जरूरी ऐ कि अस केह् केह् कम्म करा दे आं। पर जेकर एह् कम्म जेह्ड़ा ऐ, एह् बोर्ड जेह्ड़ा साइड उप्पर लग्गियै बी दस्सी सकदे ओ, की जे साइड उप्पर जिन्नै पढ़ना, उन्नै स्पैशल पढ़ी लैना, तुसें चाहे कुसै नुक्कर बिच जाइयै की निं एह् बोर्ड लाए दा होए। पर एह् जेह्ड़ी तस्वीर दा जेह्ड़ा तक्ख ऐ, एह्दी खूबसूरती ऐ, एह् बोर्ड जेह्ड़ा ऐ, एह् सारा खत्म करा करदा ऐ। एह् तुस आपूं दिक्खी लैओ, जेकर दूरों कुसै ने एह् तस्वीर दिक्खनी होए ते फ्ही उसी तस्वीर घट्ट ते बोर्ड गै ज्यादा लब्भग। पर बोर्ड लाना जरूरी ऐ, अस आखने आं, की जे साढ़े देशा दे जेह्ड़े गृह मंत्री न, उं'दी तस्वीर ऐ ते कन्नै साढ़े जेह्ड़े यूटी दे गवर्नर न, लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होर, उं'दी तस्वीर ऐ। असें तस्वीर कन्नै कोई विरोध निं ऐ, पर तस्वीर गलत जगह लग्गी दी ऐ, तस्वीर बी नुकसान च र'वा दी ऐ, जिसी तक्ख दिक्खना लोकें गी अच्छा निं लगदा कि पिच्छें माता वैष्णो देवी दे प्हाड़ियां जेह्ड़ियां लब्भा दियां न ते ओह्दे अग्गें बोर्ड आई गेदा। बोर्ड ओह् रकावट आस्तै, जि'यां असें दूरदर्शन उप्पर कदें-कदें दिखदे होंदे हे, जेल्लै फिल्म थोह्ड़ी जेही मिस्टेक होई जाए ते आई जंदा हा, "रुकावट के लिए खेद है।" इ'यां गै रकावट के लिए छड़ा खेद गै ऐ। इस्सै करियै असें सोचेआ की निं अज्ज खट्टियां मिट्ठियां गल्लां च अस मौके उप्पर जाइयै एह्दा मुआयना करचै ते मौके उप्पर जाइयै खट्टियां ते कन्नै मिट्ठियां गल्लां करचै। मेरे कन्नै मेरे सैहयोगी दविंदर ठाकुर होर, दविंदर राजा होर। राजा होर वैसे अपनी राजे दी गल्ल शा बाज निं आंदे हैन ते गल्ल जिसलै बी करदे ते राजे आह्ली करदे न। और मते सारे बारी एह् बी जेह्ड़ियां निक्की निक्कियां त्रुटियां न साढ़े डुग्गर दियां, उ'नेंगी पूरे विस्तार पूर्वक कन्नै दसदे न। दविंदर जी, असें एह् तक्ख दस्सेआ जेह्ड़ा कि तस्वीर किन्नी शैल ऐ और होनी बी चाहिदी और बड़ा खर्चा बी कीते दा। स्मार्ट सिटी दे माध्यम कन्नै एह् जेह्ड़ियां खूबसूरतियां साढ़े जम्मू शैह्र च असें 70 साल पैह्ले नेईं लब्भियां, हून लब्भा दियां न। पर जेकर लब्भा दियां न ते उं'दे अग्गें ओह् रकावट के लिए खेद, जि'यां में आखेआ, दूरदर्शन इक प्रोग्राम आंदा होंदा हा, जेल्लै प्रोग्राम थोह्ड़ा खराब होई जंदा ते लिखे दा आंदा हा, "सॉरी फॉर इंटरप्शन, रुकावट के लिए खेद है।" ते ओह् इत्थै बी खेद, एह् दिक्खो, एह् बरकरार ऐ। में अग्गें बी इक दिन एह् प्रोग्राम कीता ते साढ़ी कोशट होग, एह् जेह्ड़ियां तस्वीरां अस इत्थै दे मेयर, इत्थै दे डिप्टी मेयर, उं'दे कन्नै शेयर जरूर करगे तां कि ओह् दिक्खन। अगर एह् बोर्ड कुदरे साइड उप्पर लग्गी जा ते खूबसूरती दे चार चन्न। तुस केह् आखना चांह्दे ओ? बिल्कुल शम्मी जी, पैह्लें सारें गी जै डुग्गर, जै डोगरी। अगर गल्ल करचै तां जेह्ड़ी स्मार्ट सिटी जेह्ड़ी बनाई गेई ऐ, स्मार्ट सिटी दे तैह्त केई कम्म जेह्ड़े कराए जा करदे। जम्मू शैह्र गी जि'यां खूबसूरत बनाने आस्तै केई करोड़ां रपेऽ खर्चे जा करदे न। तस्वीरां तुसें जि'यां दक्ख दस्से न, जि'यां माता वैष्णो दा दरबार ऐ और श्री अमरनाथ यात्रा ओह् दस्सी ऐ, करोड़ां रपेऽ जेह्ड़े खर्च कीते गे न। लेकिन लब्भा दे बी हैन। लब्भा दे बी हैन। शैल जेह्ड़ा लब्भा दा बी ऐ, कोई बाह्रा सैलानी औंदा, जेह्ड़ा टूरिस्ट औंदा ऐ, जेल्लै ओह् चीज दिखदा कि भई नुहाड़ा मन जेह्ड़ा खुश होई जंदा, की जे ओह् जम्मू शैह्र हून उसगी लब्भा करदा। इ'यां बी मंदरें दा शैह्र जम्मू गी जेह्ड़ा गलाया जंदा ऐ, लेकिन किश जेह्ड़ियां खामियां बी हैन। जेएमसी अच्छा कम्म बी करा दी ऐ, लेकिन किश खामियां बी हैन। जि'यां एह् बोर्ड दी गल्ल कीती ऐ, बड़ा अच्छा ऐ कि सरकार जेह्ड़ा कम्म करा दी, ओह् दस्सना बी चाहिदा। लेकिन अगर एह् बोर्ड इत्थै लाया गेआ ऐ, ते एह्दे पिच्छें जेह्ड़ी खूबसूरती ऐ, जेह्ड़ी दीवारें उप्पर जेह्ड़ी कीती गेई ऐ चित्रकारी, ओह् जेह्ड़ी छप्पी गेई ऐ। इसगी अगर एह् बोर्ड गी कुतै साइड उप्पर, साइड उप्पर, नुक्करै उप्पर जेह्ड़ा कुतै बी लाई सकदे। बिल्कुल, अगर उत्थै रक्खेआ जंदा तां एह्दी खूबसूरती जेह्ड़ी छप्पी दी ऐ, ओह् बी जेह्ड़ी सामनै आई जंदी ऐ। दूई गल्ल, ते अगर जेह्ड़े जेएमसी पासेआ थाह्रै-थाह्रै साइकल बी लाए गे न, स्मार्ट सिटी दे तैह्त जेह्ड़े साइकल बी लाए गे न, लेकिन हून गल्ल एह् ऐ कि लोक जेह्ड़े साइकल चुकदे न, साइकल चुकदे न स्टैंड उप्परा ते दूइयै जाइयै कुतै थाह्रै उप्पर सुट्टी दिंदे न, जित्थै कोई उं'दा स्टैंड गै निं होंदा। एह् जेह्ड़े, एह् चीजां न, एह् शम्मी जी, दिलै गी बड़ा दुख दिक्खो, दविंदर जी, थुआढ़ी गल्ल कन्नै में अग्गें बधाना, गल्ल तुं'दी बिल्कुल ठीक ऐ, पर सरकार हर किश निं करी सकदी। असें लोकें गी बी सैह्योग देना चाहिदा सरकार दा। सरकार जेकर इक गैं पुट्टदी ऐ ते असें दो गैं सरकार कन्नै सैह्योग करना चाहिदा। सरकार जेकर कोई अच्छा कम्म करदी ऐ ते असें उसी अप्रीशिएट बी करना चाहिदा, ओह्दे कन्नै सैह्योग बी करना चाहिदा। की जे जि'यां तुस आखा दे साइकल, साइकल कोई माड़ी गल्ल निं, जि'यां कुदरे कुदरे जाना ते अज्ज जम्मू शैह्र च तुसें गड्डी लेइयै निं जाई सकदे। बिल्कुल। ते गड्डी तुस कुदरे अपनी जित्थै पार्किंग बनी दी ऐ, गड्डी उत्थै लगाओ, फिर उत्थै साइकल लैओ ते अपने पूरा घुम्मियै आई जाओ, कन्नै जम्मू शैह्र बी दिक्खी लैगे, कन्नै तुं'दी शापिंग बी होई जाग ते कन्नै मतलब बड़े आराम तलबी कन्नै तुस अपनी जेह्ड़ी बी शापिंग करनी करी सकदे ओ। दविंदर जी, इक मजेदार गल्ल तुसें होर में शेयर करना, साढ़े पिच्छे दिक्खो, बड़ा अच्छा धक्ख ऐ कि मजदूर, दिक्खो, जेकर कम्म होंदा रौह्ग ते ओह्दे कन्नै केइयें दी ध्याड़ी बी बनदी ऐ, केइयें दी रोटी रोजी बी लगदी ऐ। इस करियै जेह्ड़े कम्म होआ दे न, ओह् अस दर्शाने आं। अस सरकार, गुलिस्तान डोगरी दे चैनल दे माध्यम कन्नै अस सरकार दी हर ओह् शैल गल्ल जेह्ड़ी ओह् बी दस्सने आं ते जेह्ड़ी माड़ी गल्ल ऐ अस ओह् बी दस्सने आं। कि अस जि'यां आखदे ना कि अस डुप्लीकेट न्यूज़ बनांदे निं आं, जेकर कुतै जाइयै ते ओह् गलांदे न कि तुसें खबर एह् बनानी ऐ ते तुस इ'यां बोलो, तुस इ'यां बोलो। गुलिस्तान डोगरी चैनल ना जो रियलिटी ऐ, जो सच्चाई ऐ, ओह् तुसेंगी दसदा ऐ। अज्जै दा जेह्ड़ा कार्यक्रम ऐ खट्टियां मिट्ठियां गल्लां च इन्ना गै। देओ इजाजत, नमस्कार। जय डुग्गर, जय डोगरी, जय भारत।